जिंदगी में कुछ करब चाहे ना करब, बाप जरूर बनो, लेकिन तू मतारी जरूर बनबी। ई का कहतनी जी? कैसे घर के खर्चा चली हमरा तो कुछ समझ में ना आवेला। मरद का करिहन का ना करिहन, दिन रात घर से निकल के बहरे रहेलन, उनका तो कौनो चीज़ के चिंते फिक्र ना हटे। एको गो मर्द बाबसन कि बाहर में जाके कंपनी में काम करत अवसन, रुपया पैसा भेजावत अवसन, तब न हनी के मेहरारू वहीं ठेठ के बतियावत ऐसन। एगो फुलझरिया के मर्द बा, एगो चमेलिया के, उ जाके बाहर में कमा तड़सन, पैसा भेजावत अवसन, तब न वहीं ठेठ के बतियावत तड़ी जा। हमारा मर्द कमाइतन तो हम ऐठ के बतियती न, लेकिन ना मन के सपना मने में रह जाता, पूरा तो होते नहीं खे। ए भौजी, अरे केने बाड़ू हो? अरे आव हेने बहरी हो, बड़ा खुश खबरी बा। ये भाई कोई बोले चल नहीं खे करत, का बात बा भौजी? के हो? अच्छा नरवा बाड़ू? हाँ हाँ आव तनी आव तनी। के हो? अरे हम है हो चंदन। चंदन? हाँ। अरे अब बैठ। कहो बड़ा खुश नजर आवत रहा, का बात बा हो? खुशी के बात बा, त खुश ना रही त का रही? खुशी के बात? हाँ। कहो कौन बात खुशी के बा, बताव। बहुत बड़का खुश खबरी बा, हम पास हो गइल बानी भौजी। का कहो एमे होमे? तक मर्दई का कहत हो? हाँ पढ़ाई में पास भइल बानी। अच्छा पढ़ाई में? हाँ, 10 दिन के अंदर हमार नौकरी लग जाई। पढ़ाई में पासो हो गइल आ तोहार नौकरियो लग जाई? हाँ। रिजल्ट आ गइल बा का हो? हाँ 380 नंबर। अब भैया किने बावन? अब भैया के हर बैठ के खेलत हुई तासो। तो ठीक बा, जा तनी उनको को खुश खबरी सुना दी। ए खुशखबरिये सुनैब कि मिठाई उठाई खियब? पहले मैं गांव में हाला कले दो, ओकरा बाद ही मिठाई खियाई। हाँ हाला कर ल अरे तबे ना। मिठाई बनवाईम हो, पूरा सबरा मिठाई बनवाईम आ बटवाईम। पहले खुशखबरी सुना दे तड़ा आ खियावे के बेरिएशन के घुसाली हो। ई कुल का कहत हो? हाँ बहुत दिन बड़ा कह के खियाब आ नइखन खियावते। टेंशन मत लो, पहले भैया के जाके बतलावे दो। हाँ हम कहली कि खुशखबरी सुनावे आइल बनन तो हमरो के कुछ दिहन उहन सूछे छूछे सुना के गइलन। छत पर लागता कि हम बहर ले बानी, जवने यानी कबरलन कि मैं उठा के चारों ओर के पोलथी आ धूर गर्दा मैं भर गइल बा छत। झाड़ू लगा दी तब ना साफ होई। दूगो आदमी अइहन त कहन कि कैसन कइले बड़ू फुहर लेखा हो। अब हौवे बहत रहब त का बाहरी बाहर के बेबाहर कर देब। केने बाड़ी रे? ए बोल रे का रे? सुनात नहीं खे कबे के हम चिल्ला तनी, तोरा बोल नहीं खे जात? बहिरे हनी नहीं खे सुना तरा सुना ला। अरे का है लोला लटकवले बाड़ी आ नेहुर के झाड़ू लगवले बाड़ी? पहले बतिया ले तब कामवा करी है। कौन चीज बतियाई रहुआ से? कौनो चीज कहब तो करब। हमरा से ही सुन सुन के दिमाग पगलाइल बाटे। रहुआ संग के जितना पढ़त रहसन गांव में लइका ओतनन के नौकरी लागल, आ जब रहुआ से छोटो बड़सन वो हनियों के लाग गइल। जितना हमारा संग के लइका रहसन ना, हाँ। सारा बांडा रहसन। हमरे एगो बियाह हो गइल, तोरा लेखा चौपट मेहरारू मिल गइल, यही से हमार नसीब फूट गइल सारा। आज तक ना हम घर के भनी ना घाट के भनी। कहाँ से हमार नौकरी लागिल? बढ़िया नौकरी तो तू बाड़ी। पटावत रही छोकरी त खाख लगी नौकरी। देखा बोल भी उल्टा सीधा। हाँ, छोकरी उल्टा। पटावे के लिए तो तोरे से हम बियाह करती रे कि कहियो हनी निबाह कर ले रहती का? का? देखी जी ए घूम के आ गई अब सुतब। सुन ली सुना ना लागी नौकरी सरकारी, बेची घूम घूम के गांव में तरकारी। ना भगलू हमरा से ऑर्डिनरी बुझे तरुका हु काम हमरा से ना होई। ससुरा के टोकरी लेके नौकरी करे जाई रे।
तब कौन काम होई जी रहुआ से? होई ना काम। अब धान पाके वाला बा अनहुर के पन अच्छा कटिया होई तब हाँ। जाके पिटिया होई। धान आई हाँ हाँ बेचारी ओखर है मुसर ना में कुटाई। ओखर वाला जमाना गोइल। कुटबू हमारे लेके पैसा नहीं खे कि आई के हालर कुटी? चौकी में कुटाई। हमार के ऑर्डिनरी समझ ले बनी का? टूटहा भांगा घर से आइल बनी का? फिर जब कहब तवन हम करब। हम राजा महाराजा घर के रहलू त काहे ना ओजे रह गेलू अपन भैया पर। काहे ना अपना बहिनियन के रख ली हनी पानी टटा बिरला तो? हम ही बात बतियो टाटा बिरला के रे। तू बतिया तो टाटा बिरला के बात समझ में आ गइल कि अब रउआ हमारे संगे बाजब आ पूरा बावन जेतना हमार दुश्मन दाई ओनी के देखाइब। हाथ कम चपकावा चिल्ला मत जानली। देखाव से पहले तो सुना देबी चिल्ला चिल्ला के आ जकरा के ना जाने के ओकरा के जन्मा देबी। करती त काहे खातिर जनैती? का करी रे का ना करी ना हम। काम काज चुपचाप रह बिना कामे काज के लेवले बारू कि छोड़ के चल गिरह तू। रउआ पर नहीं की रउआ बाबू पर बानी। अरे पूरा मोहि मोहि तो तुरंत ला जानते नहीं खिता। कोई के मतलब है कि खेवा खर्चा चलाओ ते घर में बैठलो बानी ना तो हम ना रहती। जब कहीं ना तब मुंह उठा पर उठावेला हम भाग जेम नहीं हर जैबी नहीं हर जैबी ना जैबी। हम तो सोचा था नहीं कि तू चल जो। हाला गुला मत कर। हमारे को बात सुन पहले घर में आ घर में। जब आपन काम लगेला तब फुसला के पगला के घर में घुसा देलन। हम कोई के कोनो सुनत ऐसन देखत ऐसन सुनाता ओइबो करबू। बाहर ना हनी बैठ जा बैठ। का से हमरा कुछ ना सुनाई तो आ ना समझ में आई तब बढ़िया रहा। हम रखबो ना करती छोड़ देती। जब सुनैबे ना करी ना समझ में आई तो बुड़बक मेहरारू के लेके हम आरती थोड़े देखाइब। ना चढ़ा के चाहत ऐसन मेहरारू अखेबा खर्चा करे के पीछे लुकाइल चलत। देख बात ही रहा ना जिंदगी में कुछ करब चाहे ना करब बाप जरूर बनम लेकिन तू मतारी जरूर बनबी। ई का कहतनी जी? कमाई ना तका ओहनी के का खेब घेमाड़ा बा? बाप तेरी दादी मर तू जानत नहीं खी। देख ना हमार बाप मजदूरी कैलन ना दादा कैलन ना परदादा कैलन ना हमार पूरा खानदान कैलस तो हम कैसे करब रे? ना कैसे करो? वो तो बिना हाथ गोड़ के रहलन जा। रउआ बिना हाथ गोड़ के बानी कहे के मतलब है कि तोरी माई के लाई बिना हाथ गोड़ के आदमी होला रे खेला करी है।